अभी मजा आएगा ना। घर से उठावे देबो हमर काफी एगो फोन हो। काहेला उठा ले आशीष भाई केकरा हो कौन घोप घोप कर दिलको तोर मलवा के गरमाई थी। घर से उठावे देबो हमर काफी एगो फोन हो। तो हम भी जाने आशीष भाई तोर पावर बहुत बड़ा है लौड़ा के झाड़, लेकिन होलो कोची आगे बोली लेके बतिया पेल नहीं बार बार तन ओकर गांव फाड़ब। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। पता चले जे दुल्हा कौन हो गोली मार दौला भर डॉन हो। आशीष भाई देखे तो लौड़ा के झाट लगे थी यार, और डाउन क्रिमिनल के बात करे थी, हमें लगा तोरे गांव में गोली मारा जी तो लौड़ा के झाट। पता चले जे दुल्हा कौन हो गोली मार दौला भर डॉन हो। आगे बकचोदी काहे शादी बियाह करे थी जब जानिए नहीं कि क्रिमिनल डाउन लौड़ा के झाट हमर तो दूसरा के जीवन हत्या काहे करवा देंगे बकचोदी। आशीष भाई से गोप गोप करवा। तो दुल्हवा जे मौरी बहिन के मार देबो सिक्सर के छगोली गिन के। शादी लग गेलो तो होवे कर तो आशीष भाई करके भी ले तो ठीक हो, लेकिन तोरा से कहे ने पकड़ का बार नहीं कवर तो हमर समय नहीं बुर के हैंडल। डर नहीं हो सीधा बदमाश चाहे जान हो। देख रहे भाई चमड़ा पावर 3 गोली में ब्रेड कितना है आशीष भाई बकचोदी के चक्कर में कोची करे थे डाउन और लौड़ा के झाट हमर बने थे बुर के हैंडल। पता चले जे दुल्हा कौन हो गोली मार दौला भर डॉन हो। आशीष भाई डाउन क्रिमिनल बनने की जरूरत नहीं है लौड़ा के झाड़, बकचोदी के पकड़ के घोप घोप कर दे और रात कान कर ठीक है। हम रात कान करबो रात कान, हमार नाम हो जानो है कि करे छीट जाओ रांची रिटर्न। पता चले जे दुल्हा कौन हो गोली मार दौला भर डॉन हो। पता चले दे दुल्हा कौन हो गोली मारबो गणिया में हम गे डीजे मुलायम सिंह। भाई तो वीडियो दोस्त के पास शेयर कर दे ठीक हो, अगर मजा आए तो चैनल सब्सक्राइब कर बेटा मत क्लिक करके ठीक हो, काहे कि चैनल पे ऐसे का फारा सुना वीडियो डेली तेरा लाइक कमेंट करके बेल के गोप गोप मार लेंगे।